न्यंमि पासापिं, छपु नेवाः लोक बाखं ज्वना वया। बाखंया नां खः हाकफुक राजा। थ्व नेवाः बाखं मुनातःम्ह पति बाखं च्वमि रेवती राजभण्डारी खः। वय्कलं मुंकातःगु न्हाय्मरु बाज्या नांगु सफुतिं थ्व बाखं ल्ययाहयागु खः। थ्व सफूया पिकाः खः नेपाल भाषा एकेडेमी खः। आः न्यनादिसँ बाखं हाकफुक राजा। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् साप मिलय् जूपिं कलाभाःत निम्ह पु दु। इमि म्ह्याय् छम्ह बुल। व म्ह्याय् साप बांलाः, 32 ता लछि नं लाःगुलिं व मचा महारानी मजुसे मगाः धकाः व मचा बुयाः क्यं वंबलय् जुसिं धयाहल। अथे हे अति यःम्ह कलाः व अज्याःम्ह म्ह्याय् बुइकूगुलिं भाःतम्हय्सिया व कलाः ला झन हे यल। वं थः कलाःयात माया यायां हे वया म्ह्याय् 2 दँ दुबलय् कलाःम्ह सित। मां मरुम्ह मचा बिचाः यायेमाःगुलिं कलाः सिनाः गुलिचां मरुवं वं मेम्ह मिसा छम्ह बिया यानाहल। व मिसा धाःसा साप मभिंम्ह छुच्चाम्ह लात। अय्सां वं न्हूम्ह कलाःयात नं अथे हे माया याः। ब्याहा यानाः हे गुलिचां मरुबलय् वइपाखें नं मचाखाचा दत। थः जक मचाखाचा दय्वं व मिसां थः न्ह्यसुमाःयात नके मनके यानाः वास्ता हे मयाः। वं न्ह्याक्व हे वास्ता मयाःसां न्ह्यसुमाःम्ह धाःसा साप हे भिं। चिरिमांम्हं वात्यःफुत्यः यानाः द्यांलाका तःसां व चिरिमांयात हे थः हे मां भाःपाः च्वनीगु। चिरिमांम्हय्सिया प्यम्ह फासिं म्ह्याय् बुयाः नं काय् छम्ह धाःसा बुइके मफु। निम्ह कलाःपिंपाखें यानाः न्याम्ह म्ह्याय् मस्त दयाः नं काय् छम्ह मदयाः इमि साप काय् मचा छम्ह बुइकेगु इच्छा जुल। चिरिमांम्हय्सित धाःसा न्ह्यसुमाःम्ह छम्ह साप मयःगुलिं वं मांयागु छ्यं न्ह्यःम्ह दयाः हे वइ काय् मबूगु ला धइथें चाहिँ नि मनय् शंका जुयाः भाःतम्हय्सित वइत पितिना छ्वत कि काय् बुइ फु धकाः खँ न्यंकल। मां मन्त कि बौ दुसां मदुगु बराबर धइथें बौम्हय्सिया मनय् नं मांया छ्यं न्ह्यःम्ह जुयाः खये फु धइथें मनय् वन। छन्हु इपिं नं तःधिम्ह म्ह्याय् जातः ज्वनाः क्यं वन। वइगु जातः स्वःम्ह जुसिं व म्ह्याय् साप लक्षण लाः, व मन्त कि छिमि छेँ हासनास जुइ फु, वइपाखें सन्तानयात छुं हानि नोक्सानी मदु, बरु तीर्थ व्रत याःसा सन्तान दये फु धकाः धयाहल। जुसिं न्ह्यसुमाःम्ह मन्त कि छेँ हासनास जुइ फु धाःगुलिं वइत नं छेँय् नं चिरिमांम्हय्सिनं पितिना छ्वये ग्यात। अले वं वइत गबलें ब्याहा मछ्वसे क्वथा छकुति जक तयातयेगु बिचाः यात। तीर्थ व्रत याःसा काय् मचा दइ धकाः जुसिं धयाहःगुलिं इपिं कलाःभाःत निम्हं तीर्थ व्रत वनेत बन्दोबस्त याना जुल। ल्यासेम्ह न्ह्यसुमाःम्हं याकःचायात छेँय् पिवाः तयाः कलाःभाःत निम्हं मचाखाचा फुक्कं थःलिसें तुं तीर्थ चाःहिलेत ब्वना यंकल। न्ह्यसुमाःम्हय्सिया इपिं फुक्क मुना वनाः थः याकःचा छेँय् पियाच्वनेमाःगुलिं साप नुगः मछिन। छेँनं पिहां वनेगु साइतय् वया न्ह्यसुमाःम्हय्सिनं सकसितं ख्वं ख्वं सगं बिल। छेँनं पिहां वने तय्काः बौम्हय्सिनं म्ह्याय्‌यात जिपिं लिहां वयेबलय् छन्त छु हयाबी नानी धकाः न्यन। ख्वयाच्वंगुलिं वं काचाक्क नवाये मफुत। म्हुतुइ जाय्‌क वयाच्वंगु खै छकः निं फाये धकाः झ्यालय् वनाः हाकुफुकु यानाः खै फातले चिरिमांम्हय्सिनं अँ, सिल सिल, नानिचां धाःगु खँ धकाः धाल। वं छुं धाये मलाःनिबलय् चिरिमांम्हय्सिनं भाःतम्हय्सित सालाः मचाखाचा फुक्क मुनाः नापं पिहां वन। भाःतम्हय्सिनं म्ह्याय्‌नं धाःगु खँ मथुयाः कलाःम्हय्सित नानिचां छु धाःगु धकाः न्यन। कलाःम्हय्सिनं नं हाकुफुकु हयाबी धाःगु का, मथू ला? न्ह्याथाय् वनासां वइत यःगु हाकुफुकु हयाबी धकाः धाल। न्ह्यसुमाःम्हं छेँ पिवाः च्वनाच्वंगु दुगुलिं इपिं न्ह्याइपुक तीर्थ व्रत चाःहिला जुल। बौम्हय्सिया म्ह्याय्‌म्हं धयाहःगु हाकुफुकु न्याये धकाः पसः पतिकं चाःहिला माः जुल, सुनानं दु मधाः। वंवंथाय् पसलय् वं माः वंगु सामान दु धइगु सुनानं मस्यू। वंवं इपिं छगू सुचिका पसलय् वनाः न्यं वन। अन छम्ह बुरीम्ह मिसा च्वनाच्वंगु दु। व साप सःस्यूम्ह, सकसिगु मनया खँ थूम्ह द्यः थें जाःम्ह मिसा जूगुलिं चिरिमांम्हय्सित व सामान वइत छुयात माःगु धकाः न्यंबलय् चिरिमांम्हय्सियां झ्यातुपहलं पिहां वये तय्काः ख्वख्वं झ्यालं क्वसायाः धाल, छु धाः छु धाः बांलाक थूगु मखु, छुयात माःगु जुइ मस्यू धाल। व बुरिं मति मभिंम्ह मिसा धकाः मनया खँ थुइकल। अले वं स्यूगु पहलं ए आसे सा हय्‌सा धयाः दुने दुहां वनाः मन्त्र यानाः दुने छुं छुं तयाः पिने लं चानातःगु चापा चिपा कापःत भुत्तु पुनाः फिनां फिने हे मफय्‌क गथः चिनाः कापः ग्वारा छग्वारा हाकुफुकु धकाः बियाहल। इमिसं दुने छु दु धइगु मखं, खालि पिने जक रंगीचंगी कापः टुक्रा टाक्री ग्वारा ग्वारा चिनातःगु भुत्तु पुनातःगु खं। चिरिमांम्ह दंग जुल। वया जुना वयाः तीर्थ चाःहिलाः लिहां वःबलय् का छं धाःगु हाकुफुकु धकाः वया कापः ग्वारा न्ह्यसुमाःयाथाय् क्वथाय् भ्वाक्क वांछ्वयाबिल। प्यम्ह केहेँपिं मांबौ नाप तीर्थ चाःहिलाः बांबांलाःगु वसः तिसा न्यानाः ज्वना वयाः लय्‌लय् तया जुल। तताम्हय्सित धाःसा थः मां अबुं हयाब्यूगु भ्वाथः ग्वारासां तःधं धकाः भाःपयाः व भ्वाथः ग्वारा लय्‌लय् तया काल। बहनी वये न्ह्यः म्हो सकलें द्यने धुंकाः वं व कापः ग्वारा फ्यतु फ्यना स्वल। क्वातुक हिनातःगु कापः कुचात फ्यफिं चापा कापःत छद्वँ दये मल। अय्‌नं दुने छु दु धइगु वं सीके मफु। वं व कापः ग्वारा फ्यना तुं च्वन। दुने ला तासयागु म्हिचा छपाः धकाः ग्वः तयातःगु जुयाच्वन। व हे ताःसीक म्हिचायात हे चापाकापतं भुतु भुनातःगु जुयाच्वन धइगु सिल। वं व म्हिचा चाय्‌काः स्वल, दुने ला सिकापतिंचा पाय् धकाःम्ह जुजुया वसतं पुनातःम्ह छम्ह मनू दुगु जुयाच्वन। व चिकिधिम्ह जुजु म्हिचां पिहां वयेवं तःधिकःम्ह मनू जुल। अले जि हाकफुक राजा, जितः छ नाप ब्याहा यानाः वा धकाः छ्वयाहःगु धकाः धाल। व म्हिचा प्वःच्यानाहःगु चापाकापः फुक्कं बांबांलाःगु तिसा वसतं धकाः पिहां च्वन। व वसतं पुनाः इपिं निम्ह अन हे क्वथाय् च्वनाः ब्याहा यात। कन्हय् खुन्हु सुथय् द्यः तुइवं इपिं निम्हं दनाः मांबौयाके बिदा कयाः थःगु देशय् वन। चिरुमांम्हय्‌सिया थःम्हं हे हेपय् यानाः भ्वाथः ग्वारा प्वःच्याना हयाबियागु ला वयात ब्याहा यायेत पाय्‌छिम्ह जुजु लाःगुलिं नुगः हीकाः च्वनाच्वने मफयाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। हाकफुक राजाया छेँय् ला जुजु जुयाच्वन खनी, व ला दरबार जुयाच्वन। व दरबार साप बांलाः, थाय्‌थासय् नवरत्न थुनातःगु लुँया झ्याः, अले गनं गनं हिरा, मोती, माणिक, पन्ना, अनेक किसिमया जवाहरात थुनातःगु जुयाच्वन। व दरबारय् मनू स्वइ स्वयाः चले ब्वना यंकेत लुँयागु, वहःयागु, लीयागु, सिजःयागु, सिँयागु आदि किसिमयागु स्वाहाने दुगु जुयाच्वन। थःगु छेँजः सकसिनं हेपय् याकाः चिकुगु गति मलाःगु क्वथा छखुतिइ च्वनाः च्यः थें ज्या यानाः सुंक स्वयां स्वये मयय्‌क वसः पुनाः सुनां मनःगु नयाः सकसिनं क्वाक् क्वाक् त्याकाच्वंम्ह अज्याःगु दरबारय् महारानी जुयाच्वने दुबलय् वया मन साप लय्‌ताल। वया थः मां मदुसां चिरुमां नं मां हे खः, बराबर मां हे खः धइथें मनय् वल। वं हे यानाः थः महारानी जुयाः सुख सम्पत्ति लाल काये दुगु थें तायाः वया मां अबुयागु ख्वाः छकः स्वये साप मास्ति वल। वं थःछेँय् वनाः थः मां अबुयात छकः नापलाये धकाः जुजुके न्यन। जुजुं महारानीत थःछेँय् छ्वयेगु खँ मल्हाः, बरु वया मां अबु निम्हय्‌सितं सम्मानपूर्वक लावा लस्कर बग्गी छ्वयाः काय्‌के छ्वत। म्ह्याय् महारानी जुयाः थःपिन्त काय्‌के छ्वयाहःगु खनाः मांबौ निम्हं लय्‌लय्‌तायाः म्ह्याय्‌यात नापलायेत वल। थः मां अबु वःगु सीवं महारानी पिने ध्वाखाय् थ्यंक वयाः इमित लसकुस यानाः लुँयागु स्वाहानं थथे यंकल। मांबौ निम्हय्‌सितं मानय् याये फुक्क मानय् यानाः इमित लुँयागु भुइ तयाः पाहां याकल। म्ह्याय्‌यागु छेँय् सुख सुविधा खनाः बौम्ह साप लय्‌ताल। मांम्ह धाःसा म्हुतु छपाः लय्‌ताःसां नुगलय् दुने चिमलता फ्वः थें हीकाः क्वाता क्वाता म्हुयाः अन च्वनाच्वने मफुत। अले म्ह्याय्‌म्हं लिहां वने म्वाःनि, छन्हु निन्हु च्वँ धाय्‌क धाय्‌कं आःयात म्हाल, लिपा हानं वये धकाः उखुन्हु लिहां वनाछ्वत। छन्हु चिरुमांम्हय्‌सिनं कोसेली बियाः थः म्ह्याय्‌पिन्त ततःम्ह नापलाय्‌के छ्वत। केहेँपिं वयाच्वन धइगु सीवं महारानी बग्गी बियाः केहेँपिन्त नं लँ सुकय्‌के हयाः लसकुस याके दुहां दुकल। इमित वहःयागु स्वाहानय् थथे यंकाः थःगु दरबार फुक्कं चाःहिकल। इमित स्वन्हु प्यन्हु तक लि हे मस्वसे अन च्वंतले लुँयागु भुइ तयाः नकाः मानय् याये फुक्क मानय् यानातल। केहेँपिं नं छेँय् क्वथा क्वथा पतिकं चाःहिलाः न्यासि जुयाः लय्‌ताया जुल। अनं लिहां वये खुन्हु तःधिम्ह केहेँम्हं जुजु द्यनीगु लासाय् मामं बियाहःगु बी सुनानं मखंक ह्वलाः थकल। छेँय् पाहां वयाच्वंपिं ससः केहेँपिं लिछ्वयेत छुं म्वाय्‌क याउँक द्यंम्ह हाकफुक राजा कन्हय् खुन्हु सुथय् दना वंबलय् म्ह छम्ह फतः फतः वयाः छु जू छु जू उसाँय् मन्त। राजवैद्य क्यनाः वासः यात, वासलं छुं हे लगे मजू। झन झन तःधं जुजुं वयाः म्ह छम्ह पाकय् जुयाः वाचा वाचा निदाल। विषयागु असर धकाः सुनानं सीके मफु। जुजुया बिथा न्हियान्हिथं मजुयाः तःच्वः जुजुं लासाय् प्यपुना वन। याना यानागु वासलं मथियाः जुजु म्वाइगु अवस्थाय् मदया वन। महारानीया छ्वया छ्वया साप आपत जुयाच्वंबलय् छम्ह मनुखं नापसं च्वंगु वनय् छगू पुखू दु। यदि सुनानं शुद्ध यानाः नीसिं यानाः व पुखूया लः कयाः हये फःसा व लखं न्ह्यागु घाः नं लाया वं धाःगु खँ सिल। महारानी थः हे उखुन्हु थः हे मातानीया भेष कयाः छेँनं सरासर वनपाखे स्वयाः वन। वं व ग्यानापुसे च्वंगु वनय् थ्यन। पुखू मामां व गुँया दथुइ थ्यन। द्यः खिउँयाः अनय् तनय् गन वनी गन वनी जुल। अनया सिमा क्वय् बासं च्वन। सिमाय् यक्व क्वःतय्गु सुं दुगु जुयाच्वन। उकी मध्ये छम्ह बुद्धिमानम्ह क्वःया छगू सुंय् स्वम्ह मस्त व मांबौ यानाः न्याम्हय्सिया परिवार दुगु जुयाच्वन। थः च्वनाच्वंगु सिमा क्वय् मातानी छम्ह बासं च्वनाच्वंगु खनाः मस्तय्सं मांबौयाके व छाय् झीगु सिमा क्वय् च्वनाः ख्वयाच्वंगु? वइ लँ तन ला? नयेपित्यात ख्वाः वः धकाः न्यन। बौम्हय्सिनं मस्यू मस्यू, थ्व मस्तय् म्वाःमदु खँ हे आपाः। इपिं मनूतय्गु खँ झीसं झंगःतय्सं गथे सी धकाः सुम्क द्यनाछ्वत। मस्तय्सं थःगु जिज्ञासा पूवनी ला धकाः आशां मांम्हय्सिगु ख्वाः स्वल। मांम्हय्सिनं इमित खँ थुइक कनाबिल। मस्तय्सं मांयागु खँ ध्यान बियाः न्यनाच्वन। मस्तय्सं न्यं थें क्वसं बासं च्वनाच्वंम्ह मातानी नं अथे हे ध्यान बियाः न्यनाच्वन। मांम्ह कुखनं व मातानी धात्थेंम्ह मातानी मखु, व ला झीगु देशम्ह महारानी खः। वइ भाःत झी जुजुया उसाँय् मदयाः वासः मालेत वःम्ह खः। व महारानीया थः मां मरु, चिरुमांम्ह साप मभिं। थः न्ह्यसुमाय्म्ह महारानी जुयाः सुख जूगुलिं सह याये मफयाः जुजुयात स्याना छ्वयेगु बिचारं थः म्ह्याय्पिन्त विष बियाहःगु जुजु द्यनीगु लासाय् तय्कल। वया विषं यानाः जुजुया म्हय् फतः फतः वयाः लाय्कां लाय्के मफयाः तःच्वः जुयाच्वंगु दु। वया ल्वय् लंकेगु आशां च्वय् पुखूयागु लः काः वनेत वःम्ह खः व। अले वइत मेपिन्सं म्हसी धकाः माताया भेष कयाः वःम्ह। वं लः कयाः यंकूसां व लखं वइ भाःतया ल्वय् लायंके फइ मखु। बरु वं पत्याः याये फःसा झीगु सिमाकय् च्वंगु झीसं फानातइगु खिमु मुनाः यंकाः लखय् ल्वाकः छ्यानाः पाना ब्यूसा व विषयागु असर जूगु ल्वय् तुरुन्त क्वलनाः जुजु न्हापा गथे खः अथे हे जुइ। नत्रसा वइत ल्वय् लंके थाकुइ। विषयागु असर झीगु खिं बाहेक मेगु छुं वासलं थीके फइ मखु धकाः धयाच्वंगु खँ महारानीं बांलाक थुल। सिमा क्वय् बाय् च्वनाच्वंम्ह मातानी भेषय् महारानी चच्छिं मिखा फुति हे मयासें गुबलय् सुथ जुइ धकाः पियाच्वन। द्यः तुइ तुइ धयाः वयेवं महारानी दनाः क्वखं धाःथें व सिमा क्वय् क्वःया खिसं मुनाः थःगु छेँय् लिहां वन। व खि सुकू लखय् ल्वाकः छ्यानाः जुजुया म्हय् पाना बिल। कन्हय् खुन्हु जूबलय् जुजुया ल्वय् गाक्क हे क्वलना वन। व हे वासलं जुजु न्हापा गथे खः अथे हे तकरा जुल। महारानीं यानाः व हे जुजुया ल्वय् लाय्के फुगुलिं महारानी खनाः जुजु साप लय्ताल। राजवैद्यं गुलि वासः यात नं लाय्के मफुगु जुजुया ल्वय् महारानीं लाका ब्यूगुलिं महारानीयात सकसिनं तसकं मानय् यानादिल। बाखं थन हे क्वचाल।